दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना उत्पाद सिपाही ता जे सिलेबस रई, कुँड़ुख़ सिलेबस, अइय्या ता जे मेन्ता गुट्ठी रई, एकासे मिनी अबड़ा निम्है कमेंट बरआ लगिया। तो एन घोखचकन का शायद एंगन निमन बचतअना चिअना चाही, एंग्है गुसन पुथी हूँ रई, तो एन घोखचकन का निमन तेंगना अरा बुझाबअना चाही। एंग्है तेंगा बेद्दोन का अइय्या जे निमन संज्ञा सर्वनाम गुट्ठी जे बचना रई, वचन गुट्ठी अबड़न हूँ एन दव लेकन बुझाबअर की यूट्यूब नू सज्जका रअदन। नीम अदिन बेद्दना गही चिहुट ननके और अदिन जाड़ी ती बुझुरना, यानी कि किइय्या ख़ेख़ेल ती बुझुरना गही चिहुट ननके। मेन्ता गुट्ठी गा ऐंधम ख़क्खरी काली, मुदा अदिन नमन बुझुरना गही अकय चाड़ मनी। तो अबड़ा गुट्ठिन हूँ एन दव लेकन बुझाबाचका रअदन, तो अदिन नीम एरा ओंगदर। मुदा इन्ना एन निमन विशेषकर एन्देर बुझुर नखरना जेका हिन्दी नू अदिन पहेली अरा बुझो बअनर। तो अइय्या इन्ना नाम अख़ओत का एन्देर एन्देर मेन्ता एकासे मिनी अदिन नाम इन्ना अख़ओत। और नीम कमेंट ननके का निमन एका एका टीपन बचना अकय चाड़ रई और नीम एकदन बचआ बेद्दर तो एंगन कमेंट जरूर ननके, ताकि एन निम्है चाड़ लेखा जे जरूरत रई अदिन एन पूरा नना ओंगोन। हाँ, तो लगे नाम दिरी मल ननर की इन्ना मेन्तन एरोत का पहेली अरा बुझो नू एकासे मेन्ता मिनी कुँड़ुख़ नू। हाँ, तो दिरी मल ननर की नाम एरोत का एन्देर रई। अदा केरा इदा बरचा, बुझुर नखरना गही मने तेंगा। तो पहिला मेन्ता, पहिला ऑप्शन रई खेबदा, दूसरा रई ख़न्न, तीसरा रई नजर और चौथा रई आरची। हाँ, यानी कि एरा इय्या निमन मेन्तन चाजना रई। तो अदा केरा इदा बरचा, यानी कि एदा तुरते रई तसे अदा चइल केरा। तो एन्देर नजर, नजर मनो कालो, ऑप्शन नंबर C। जेका एन्देर नजर, यानी कि नजर जे रई आलर गही अज्जु इज्जु दिन भर कानुम रई। तो अदा केरा इदा बरचा बुझुर नखरना गही मानी मने मनो कालो, नजर जे रई आद अज्जु इज्जु कानुम बरनुम रई। तो इदी गही मानी उतारा C number मनो कालो। हाँ, तो एरा दूसरा मेन्ता रई, अम सिम्बी गही मने तेंगा। तो A number रई ककड़ो, B number रई मूख़ा, C number रई इंजो और D number रई घुघी। इसन धुंधी लिखचका रई, मुदा इसन घुघी मनो। हाँ, तो अम सिम्बी जे रई अदिन इदी गही ऑप्शन नंबर C मनो कालो मानी उत्तारा। हाँ, माफे ननके का इय्या पहिले ती टिक रई, एन एका बारी टूड़ा बचआ लक्कन आ बारी एन्देर, इदिन पढ़चका रहचकन आगे ना ईद टिक लगाबाचका रई। एन इदिन मेटाबअना नू अकय गहड़ी लग्गो कालो आगे ना एन घोखचकन का निमन बुझाबआ बुझाबआ दव लेकन तेंगोन चिओन। हाँ, तो एरा तीसरा क्वेश्चन रई, कूल ख़ोख़ोल खोया ओत्था, खोला ओत्था तेंगा एन्द्रा तली। कूल ख़ोख़ोल खोया और खोला ओत्था एन्द्रा तली। तो इदी गही एन्देर ऑप्शन रई, A नेर्र, B बोक्खो, C ओड़ा और D पोक। तो एन्देर पोक गही जे खोला मनी आद एन्देर ख़ोख़ा तरा ओत्था मनी। तो इदी गही मानी उत्तारा D मनो कालो ऑप्शन नंबर। हाँ, एरा नन्ना मेन्ता रई, आबदा तीखिल गही चोप्पा मल्ला तेंगा एन्द्रा हिके। बी, मिर्चा, आबदा मेर, बेक। तो आबदा यानी कि पंडरू, हाँ, तो पंडरू आलो गही, यानी पंडरू तीखिल गही चोप्पा मल्ला। तो इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर D यानी कि बेक। इदिन नाम हिन्दी नू नमक बअदत। तो ईद इदी गही मानी उत्तारा मनो कालो। हाँ, एरा नन्ना मेन्ता रई, उज्जना बीरी ओन्टे नामे, केचका ख़ोख़ा ढेर नामे तेंगा एन्द्रा तली। इसन मामे लिखचका रई। एरा नम्है कुँड़ुख़ नू एन्देर मनी का टाइपिंग नन्ना ख़ोंड़हन ता आलर नन्ना जातियर नन्नर आगे ना टाइपिंग मिस्टेक अगम मनी। तो इदिन नीम दव लेकन बुझुरना गही चिहुट ननके। इसन एन्देर नामे मनो कालो, हाँ, ओन्टे नामे, केचका ख़ोख़ा ढेर बग्गे नामे। तो इदिन नीम मेन्ता गुट्ठिन दव लेकन बुझुरना गही चिहुट ननके। तो इदी गही ऑप्शन चिचका रई, A number सोट्टा, B number अड्डो, C number बाँस, D number मन। तो इदी गही मानी उत्तारा बाँस मनो कालो। बाँस जब एन्देर उज्जनुम रई तो बाँस, बाँस, बाँस। मुदा अगर केच्चा खेरा आलर अदिन नन्ना रूपे चिच्चर तो केतेर कमचर तो केतेर। और एन्देर एड़पा नू जे पट्टा चिअनर अबड़ा गुट्ठिन अदी गही नामे जुदा जुदा मनी काली। जैसे और एन्देरिम एन्देरिम, जैसे डौड़ा, बौगी, उड्डू गुट्ठी बनी, खचा गुट्ठी, पथिया गुट्ठी बनी, तो अदी गही कै ठो नामे बदलारई काली, तो अदिन नीम याद ननके, हाँ। तो इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर C मनो कालो, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई, उन्नी मूखी पहें एका पुल्ली तेंगा एन्दरा हिके। एरा A रई अम्म, B रई कंके, C रई मन और D रई एड़ा। एरा मन जे रई आद हुरमिन उन्नी मोखी मुन्दा आलर हूँ हुरमिन ओन्नर मोखनर मुन्दा आर एकनर। एन्देर किंको जानवर जे रई आद हूँ उन्नी मोखी पहें आद ईकी मुन्दा मन जे रई आद आलर लेखा अम्म हूँ उन्नी और मंडी हूँ मोखी मुन्दा आद जे रई मल ईकी। तो इसन नमन बुझुरना गही चाड़ रई का उन्नी मोखी पहें एका पुल्ली। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो मन, यानी कि ऑप्शन नंबर C। नन्ना मेन्ता रई, हुरमी ओलो मगर गुंगू तंगदा मल ओलो एन्दरा हिके। हुरमी ओलो मगर एन्देर गुंगू तंगदा जे रई आद मल ओलो एन्दरा हिके। ऑप्शन रई खोड़ी, B रई डहरे, C रई उल्ला, D रई माखा। एरा डहरे। डहरे जे रई आद एन्देर ओलो, कभी मल ओलो, आगे ना बाचका रई का हुरमी ओलो मगर गुंगू तंगदा मल ओलो। एरा नन्ना मेन्ता रई, हुरमी पूंप ती एका पूंप सुभई तेंगा एन्दरा हिके। ऑप्शन नंबर A नौर पूंप, ऑप्शन नंबर B कबसी पूंप, ऑप्शन नंबर C money पूंप और ऑप्शन नंबर D जवा पूंप। हुरमी पूंप ती एका पूंप सुभई तेंगा एन्दरा हिके। तो इदी गही मानी उत्तारा कबसी पूंप मनो कालो, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई, ख़ेना लेबेर लेबेर पंजका ठंग ठंग एन्दरा हिके। ख़ेना बारी लेबेर लेबेर मनी मुन्दा पंजका ख़ोख़ा ठंग ठंग मनी काली एन्दरा हिके। तो ऑप्शन नंबर A छेप्पा लिखचका रई मुन्दा इसन छिप्पा मनो, हाँ। A number नू छिप्पा, B number नू बाल्टी, C number नू गोहोम, D number नू अड़ी। अड़ी यानी कि घड़ा। तो आद ख़ेना रई, आद ख़ज्ज ती बनी, मतलब तो ख़ेना बारी तो आद लेबेर लेबेर मनो मुन्दा जब आद चिच्च नू बिई काली तो आद एन्देर ठंग ठंग मनी काली। आ कत्था नू इसन बाचका रई। तो इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर D मनो कालो, हाँ। एरा ख़ैका अतख़ा राजी राजी कुद्दी एन्दरा हिके। नन्ना मेन्ता रई, ख़ैका अतख़ा यानी कि सूखा हुआ पत्ता देश देश घूमता है एन्दरा हिके। ऑप्शन नंबर A Chando, option number B अम्मे, ऑप्शन नंबर C बिल्ली, ऑप्शन नंबर D चिट्ठी। तो इदी गही मानी उत्तारा चिट्ठी मनो कालो। इदिन चिट्ठिन कुँड़ुख़ नू अतख़ा बअनर, हाँ, नीम याद ननके। तो एरा ख़ैका अतख़ा यानी कि कागज जे रई आद ओन्टे ख़ैका अतख़ा लेखा मला रई इदी। आद एन्देर राजी राजी कुद्दी अदिनुम इसन बाचका रई, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई, ओन्टा परता मइय्याँ घासी दिम घासी बुझुर नखरना गही मने तेंगा। ओन्टा परता मइय्याँ घासी दिम घासी, परता यानी कि ऊँचा जगह। तो अइय्या एन्देर घासी दिम घासी एन्देर हिके अदी गही मने तेंगा। तो ऑप्शन नंबर A चुट्टी, ऑप्शन नंबर B cook, option number C खेबदा और ऑप्शन नंबर D मुई। तो एन्देर मेच्छा नू एन्दरा रई, नम्है कुक रई, कुक मइय्याँ एन्देर अकम बग्गे चुट्टी रई, तो अदिनुम घासी दिम घासी बाचका रई। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A यानी कि चुट्टी, हाँ। एड़पा रई पहें बली मल्ला बुझुर नखरना गही मने तेंगा। तो इदी गही ऑप्शन रई B अलुवा, रसड़ी, प्याज। एरा B गही एन्देर एड़पा रई पहें अदी गही बल्ली मल्ला। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A। Era नन्ना मेन्ता रई, कुटका चोट्टो ख़ेख़लन तूरई एन्दरा तली तेंगा। इदिन कुक्कोर दौ लेकन बुझुरांगनर, हाँ, एन्देर ना कार गोहला उइया कानर। तो इदी गही ऑप्शन रई, ऑप्शन A number उशांगी, B number उगता, C number पगसी, D number नड़ी। तो नाड़ी। एरा तो इदी गही मानी उत्तारा उसांगी मनो कालो। इदिन बुझुरना गही चाड़ रई कुटका ओसगा, यानी कि एन्देर उसांगी जे रई अदिन लोहरर जे रअनर आर एन्देर कुड़तअर की अदिन एन्देर उसांगी गही शेप चिअनर, यानी बीतनर, बीतनर गा मल बओत अदिन यानी कुड़तअनर तसे अदिन एन्देर कुचनर पसनर। आंगे नैसन बाचका रई का कुटका चोट्टो ख़ेख़लन तूरई, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर ए। एरा नन्ना मेन्ता रई, मझी पुखारी नू चिप्पा गडरकी रई, तेंगा एन्दरा तली। ऑप्शन नंबर ए चंदो, ऑप्शन नंबर बी असमन, ऑप्शन नंबर सी उल्ला, ऑप्शन नंबर डी माख़ा। तो इदी गही मानी उतारा एन्देर चंदो मनो कालो, हाँ। मुन्द बेटस कुन्दुरदस अदी ख़ोख़ा बंगस, तेंगा एन्दरा तली। मुन्द बेटस कुन्दुरदस अदी ख़ोख़ा बंगस, तेंगा एन्दरा हिके, यानी कि बेटस जे रअदस आस मुन्द पहिले कुन्दुरदस, अदी ख़ोख़ा तम्बस कुन्दुरदस। तो इदी गही ऑप्शन रई ए ख़ेस, ऑप्शन नंबर बी मदगी, ऑप्शन नंबर सी मटर, ऑप्शन नंबर डी नोल। तो इदी गही मानी उतारा मनो कालो बी। हाँ। नन्ना मेन्ता रई, ख़ेना नू ओस सेर केचका नू चैर सेर एन्दरा हिके, यानी ख़ेना नू ओन सेर मन्ना चाहिए, इसन ओस लिखचका रई। हाँ, ख़ेना नू ओन सेर केचका नू चैर सेर एन्दरा हिके। ऑप्शन नंबर ए अड्डो, ऑप्शन नंबर बी मड़ा, ऑप्शन नंबर सी मनख़ा, ऑप्शन नंबर डी एड़ा। तो एरा इसन बुझुरना गही चाड़ रई, यानी कि ख़ेना नू, यानी कि इसन बआ ख़ने रई का, एका बारी आलर उज्जनुम रअनर, आ बारी शांति ओन्टे एकला सेर बअर की उज्जनर। मुन्दा केचका ख़ोख़ा तो आरिन चैर ठो कंधा नू लदरअर की काना मनी, आगे नू इसन बाचका रई। तो इदिन बाचका रई का मड़ा, हाँ, इदिन नीम बुझुरना गही चिहुट ननके। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर बी। एरा नन्ना मेन्ता रई, कुटका चोट्टो ख़ेख़लन तूरई, तेंगा एन्दरा हिके। एरा ई मेन्ता जे रई आद घड़ी घड़ी रिपीट मंजा, हाँ, तो इदी गही मानी उतारा एन्देर ऑप्शन नंबर बी मनो कालो संगी। एरा नन्ना मेन्ता रई, एड़पा रई मुन्दा बली मल्ला, तेंगा एन्दरा तली। ईद हूँ एकासे रिपीट मना लगी। अच्छा, कोई बात मल्ला। तो इदी गही एन्देर ऑप्शन मनो कालो बी। ओन्टा नन्ना मेन्ता रई, ओन्टा मन्नू, ओन्टा एकला अतख़ा, तेंगा एन्दरा तली। ईद एकदम सेब्बा मेन्ता हिके, लेकिन ईद परीक्षा गुट्ठी नू अगम मिनी, तो इदिन नीम बुझुरना गही चिहुट ननके। तो इदी गही ऑप्शन रई ए किचरी, बी रई कींदा मन, सी रई बैराखी, डी रई पान मन। तो इदी गही मानी उतारा मनो कालो बैराखी, ऑप्शन नंबर सी बैराखी, यानी कि झंडा मनी, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई, ओन्टा आलस गही ख़ोख़ा तरा ख़न्न, तेंगा एन्दरा तली। तो ऑप्शन नंबर ए इंजो, ऑप्शन नंबर बी घुंघी, ऑप्शन नंबर सी ककड़ो, ऑप्शन नंबर डी मूख़ा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर सी ककड़ो। ककड़ो गही ख़न्न जे मनी आद ख़ोख़ा तरा मनी, हाँ। नीम याद ननके। एरा नन्ना मेन्ता रई, नन्ना पद्दा नू चिच लघरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चुई, तेंगा एन्दरा तली। ऑप्शन नंबर ए चुल्हा, ऑप्शन नंबर बी कंके, ऑप्शन नंबर सी हुका, ऑप्शन नंबर डी बुसऊ। तो एन्देर इदिन नमन बुझुरना रई का नन्ना पद्दा नू चिच लघरी, नन्ना पद्दा नू धुंगिया। नीम ईरका रअदर हन हुकन एकसन ऊरनर, एकसन सुरपनर और एकसन अदी गही धुंगिया चुई। अदिनुम इसन बाचका रई, तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर सी, हाँ। एरा नन्ना मेन्ता रई, ख़ेड्ड ख़ेक्खा मलका आलस गोहला उइया कादस, तेंगा एन्दरा तली। तो इदी गही ऑप्शन रई इंजो ए नंबर नू, बी नंबर नू मूख़ा, ऑप्शन नंबर सी चुमाख़ारी, ऑप्शन नंबर डी नेर्र। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर सी चुमाख़ारू। चुमाख़ारू गही ख़ेड्ड ना ख़ेक्खा मल्ला, पहें आद एन्देर चलकुर नू कुद्दी उइना लेखा आद लाइन लाइन कमई, अदिनुम इसन बाचका रई, हाँ। नन्ना मेन्ता रई, ख़ैका कंक ती अम्म पझरारई, तेंगा एन्दरा तली। तो ऑप्शन नंबर ए खुसरा, ऑप्शन नंबर बी ख़ाड़, ऑप्शन नंबर सी नाल, ऑप्शन नंबर डी कुल्हू। तो कुल्हू जे रई आद ख़ैका कंक ती बंचका रई। मुन्दा अइय्या जब आलर इसुंग पीखनर होले अइय्या ती अम्म लेखा इसुंग जे एन्देर पझरारई, अदिनुम इसन बाचका रई। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर डी कुल्हू। तो इन्ना गे इमदिम, नन्ना उल्ला नाम और बग्गे बुझुर नखना गुट्ठिन अख़ोत और एन बआ बेद्दोन का निमन और एन्दरा एन्दरन बचना रई, एंगन चाँड़े चाँड़े कमेंट ननके ताकि एन निम्है परीक्षा अंड़सना ती मुन्द एन्देर सिलेबसन जे रई अदिन कंप्लीट नना ओंगोन। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे। वीडियो दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो ने एरा गे। दव माखा होरमरिन।